आज मैं बात करिहां इंस्टाग्राम चलाने वाली डौकी मन के बारे म, मतलब भौजी मन के बारे म। शादी होके आथे तहाँ डौकी ला इंस्टाग्राम चालू करके दे देथे, "आ ले डौकी, रील म नाचबे।" अब वो डौकी आए हे, वो ह इंस्टाग्राम म नान नान कपड़ा ला पहिन के नाचे वाला वीडियो बनात हे। अउ ओला हमन टूरा मन "नाइस डांस भौजी" कके कमेंट अउ मैसेज करत हन। अउ ओती रिप्लाई घलो आत हे, "thank you so much जी" कके। अब हमन टूरा मन ओतकेच म थोड़ी रुकबो, "कहाँ से हो जी" कके नहीं पूछबो, अब पूछथन घलो, "आप कहाँ से हो जी?" तहाँ उ काय, "मैं यहाँ से हूँ, ऐसा है वैसा है।" अब तुमन तरिया म गरी ल फेंकिहा अउ ओला मच्छी ह ठोनकिस, मतलब समझ जा मच्छी ह फंसना हे। तसने इंस्टाग्राम म भौजी मन ल मैसेज करत हन, ओती रिप्लाई आथे, मतलब सेट होना हे। तहाँ 3-4 दिन तक बढ़िया बात कर, पांचवा दिन तहाँ पूछ, "आपके डौका क्या करते हैं भौजी? मेरे को तो लगता है आपका डौका आपको भक्कम मया करता है भौजी।" "नहीं जी, मेरे को नहीं करते हैं, मेरा पति बिल्कुल प्यार नहीं करते हैं।" ऐसे कहिस, मतलब समझ जावा, दरवाजा खुल के अंदर घुसर सकत ह। अब अंदर में घुसरे के बाद जो मर्जी आए वो करा, कोई है नहीं। अब मैं तुमन समझाए के जरूरत थोड़ी यार, खुद समझदार है। आज तुमन ला एक अच्छा चीज बतात हन, लड़की तो नहीं कहन, लेकिन भौजी पटाना है ना, तो इंस्टाग्राम म चल दे, एक नंबर के पहा। हर एक माल 10 रुपया कथे ना, त असने इंस्टाग्राम म हर 10 ठा वीडियो के बाद एक झन भौजी के वीडियो ल पइच जा। अउ लड़की मन ला ज्यादा छूट ना भौजी मन ला मिलथे, काबर के उनके डौका मन ऑलरेडी ना भोंदुल मुँह रथे। भौजी मन ला पटाना ना बहुत आसान है। कैसे बतावा, ओमन के वीडियो ला ना 10-15 ठन मस्त लाइक कर दा अउ कमेंट कर दा। ओती ले तहाँ मैसेज आ जाई, "thank you जी मेरे वीडियो को लाइक करने के लिए।" तहाँ अउ काय, घुसर जावा। किस करे बर नहीं कहत, चैटिंग करे बा मैसेज म। एला अचित दे नावा स्टाइल के चोचला बनाए हंव, पसंद है, बढ़िया है, बने लागी। हमर गांव के चोचला ला अब तुमन ला मैं बतात हंव। हमन के पारा म एक झन भौजी हे, वो ह इंस्टाग्राम चलाथे अउ ना नाचेच वाला वीडियो बनाथे। ओला पारा के सब टूरा मन "नाइस डांस भौजी" कह कह के ना कमेंट मैसेज करथे। जेकर काकी लाग होथे ना, उहू टूरा "नाइस डांस भौजी" कह के मैसेज करथे ले। अब महू कोई शरीफ नो हंव, महू ह "सुपर डांस मोर भौजी" कह के मैसेज कर देथे, कमेंट कर देथे। तुमन यकीन नहीं करिहा, पारा के सब टूरा बा वो भौजी पटे हे। असने हमन टूराच मन के मानना है। ओकर डौका ह का कथे, "मोर डौकी वीडियो बनाथे, बड़ फेमस हे।" ओला ये नहीं पता है कि पारा के टूराच मन म फेमस हे। लेकिन कई झन टूरा मन वो बिचारी के बारे म गलत गलत कह देथे, पैसा वाली कह देथे। अउ फबथे घलो भौजी के ऊपर म वो नाम ह, काबर कि ओकर प्रोफाइल म लिखाय हवय, "पेड प्रमोशन, पैसा में प्रचार।" वो भौजी के ना 2000 फॉलोअर हे, जेमा के 500 हमन गांवेच के टूरा हन, अउ 1500 हमन के दोस्त यार हे। अउ सबे झन खुश रथे। वो जब भी मिलही दोस्त यार मन, त हमन लगा के, "ओ तुहर गाँव के डौकी, मतलब वो भौजी मस्त वीडियो बनाथे यार, मजा आ जाथे, लार थिप जाथे।" त हमन ओमन ला कथन, "thank you भाई हो, thank you यार, भौजी ला ना लाइक, कमेंट, शेयर सब झन करिहा।" भौजी ह बहुत फेमस हे, अब का बतावा। ओकर डौका ह जम्मू म टंगाए हे, अउ ओकर डौकी एती इंस्टाग्राम म भुलाए हे, अउ भौजी के संग हमन भुलाए हन। ई हर तो इंस्टाग्राम वाली डौकी मन के पावर, हमन टूरा मन ला सब ला चपो के राखे हे। अउ ओकर डौका मन ऑलरेडी चोमो हे। चोमो चोमो डौका हो, अपन अपन डौकी ल इंस्टाग्राम चालू करके दे देवा, बाकी सपोर्ट अउ मया दुलार बर हमन हन, टेंशन झन ला। भैया हो, इंस्टाग्राम से ना डौकी मन ल बचा के राखा, काबर कि एक से एक टूरा मन घूमत रथे इंस्टाग्राम म, धर दई त छाद म मोल झन कहिहा। त उसने तो भाई टूरा मन घलो बिगड़े, टूरी मन घलो बिगड़े वाला चोचला हे, त इंस्टाग्राम से ज्यादातर हो सके बच के ही रहो, बचा के रखा। अउ बाकी कोई सीरियसली मत लहा, तो बस हंसी मजाक कॉमेडी हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट एपिसोड म। बाकी डायलॉग लास्ट वाला तुमन जानत, कहे के जरूरत नहीं।